सूर सर काढ ले बुहारी, बुहारी बिना काढणी आंती, करेगी के फिर तू? के बात होगी माँ? हाय, मेरा भी सीधा आ लिया, तेरा सीधा कद आओगा? फिर आ जाएगा माँ, के बात होगी? इबे के सकरांत आई है, आ के बात होगी? मतलब मेरा ये बूढ़ी ठेरी का सीधा आ लिया, और तू, तेरा सीधा ना आया तो बात भी ना होई के मैं, हैं? तेरे घर क्यां के मैं चिंता सै के ना सै? माँ, हर बार आवे है, इब की बार भी आ जाएगा। इबे के सकरात आई है ना, सकरात 3-4 दिन पड़े हैं इबे तो। सकरात पाछा होगा फिर, हैं? इब ना मंगाती तू, फोन करके भी ना याद दिवाती थी के उनके, वे तो भूले बैठे सै। याद तो दुआ दूंगी माँ, थोड़ा सा काम करूँ थी मैं, फिर कर लूंगी मैं। भाई काम करण का भी इतना लखण कोन्या, काम तो के करेगी तू, बस सिर फोड़ेगी म्हारा। कर ले जा, के करेगी? माँ, आपने बेरा है ना, मेरा भाई प्राइवेट कंपनी में लाग रहा है, प्राइवेट कंपनी का ऐसा ही काम हुआ, छुट्टी छाट्टी मिलेगी जब आ जाएगा। छुट्टी? ए, एक छुट्टी भी ना ले सकता के? उनने तेरी चिंता कोन्या, उनने वे तो टरकावें सै सीधे ने, हैं? पर मैं के मान जाऊंगी, मैं तो सीधा ल्यूंगी। अर तेरा सीधा घर में आणा चाहिए, फोन करके ना उससे बात कर ले, कदे भूले बैठे हो, सै वे इसे। माँ, के बात होगी? वार सबेर आवें तो सैं बिचारे, जिसे सैं, गरीब सैं, अमीर सैं, आवें तो हैं। ए, बिचारे क्यां में होगे? जब एक तू अपने घर क्यां के एक तो होगी, नू थोड़ा ना थम तीन चार जणी सो, उनने टाइम ना लागता, हैं? एक का भी सीधा ना पहुंचा सकते वे टाइम ते, वे तो मौके ने हुक्कावें सैं, अक लिकड़ जा सीधा, एक यो टल जा, हैं? एक नहीं दिखती तू, अक वो ल्या दे टाइम पे, हैं? माँ, तू क्यों खामखा बालकां की ढाल लड़ाई करण लाग रही तू? वा तो सै ए एक बिघन की खाट। आ जाएगा सीधा, थोड़ा टाइम लाग्या करे माणस ने। टाइम लाग्या करे? हम भी तो अपनी छोरी को पहुंचाने लाग रहे हैं, हम तो टाइम ना लगाते हैं। तो माँ, इसे तो सै कोनी इसके भाई दो तीन हो, ठीक है, एक सै, उन्हें टाइम लगा जिब भी आओगा वो। रे तू भी तो एक ए सै, हैं? हम ना सोचते इस बात ने, हैं? हम के करां, हाँ? अब टाइम पर जो चीज पहुंच जाए वो बढ़िया, बार त्योहार पे बढ़िया लाग्या रे ये चीज। हाँ, मैं मान गया, मैं एक सूं, लेकिन मैं तो जमींदारा करूँ हूँ और वो कंपनी में लाग रहा है। इतना फर्क है मेरे में उसमें। आए माँ। फर्क के हो सै भाई? नौकरी नौकरी और जमींदारा, जमींदारा तो उसतै ठाडा हो सै। जमींदारे में तो टाइम नहीं लागना चाहिए, और फिर भी हम टाइम पर सारी चीज करां अपनी छोरी की। कोई बात ना माँ। पहला मेरी बात है। कोई पहला दे जा माँ, कोई पाछे दे जा, दे के तो जावेंगे। ओ संस्कार की ये नहीं। पड़ी है, रुक जा तू। फोन कर दे उसका तो। या तो बात गलन को दे के जावांगे, दे के, अरे दिया क्यों ना, बात तो याड़े सै, इब ती क्यों नहीं दिया? दे देंगे माँ, घणी टेंशन ना लेवे तू, ठीक है? मन्ने बेरा है, तेरा सीधा आ लिया, इसका तो नहीं आया। फिर फोन करके या नहीं कह सकती भाई, टाइम पे चीज अच्छी लाग्या करे, बार त्योहार पे सीधा अच्छा लगेगा। तो कह देगी माँ, या भी तो काम धंधा में नोहर का भी काम करे, भैंस का भी काम करे। अच्छा, इब की तू के कहना चाहो, मैं ठाली बैठी रहूं, हैं? मैं तन्ने बैठी दीखी तो मैं ठाली बैठी रहूं सूं, हैं? की कौन कहूँ, तू ठाली बैठी है। फिर तू उससे की मात में बोलना, तू मेरी मात में ना बोलता, माँ तू आराम ते बैठे रह, कर नू करा, इसका तू तो टोंट मारन लग गया मेरे। रहण दो, क्यों जिद हो माँ के गले, मैं जाऊँ, इब्बे फोन कर दूं। ठीक सै जा। और मैं जाऊँ खेत में एक बारी। कर लो, थम अपना काम कर लो। इसी या बेलखणी सै, इसने किमे काम करना ते या बुहारी देख बीच में छोड़ कर ना चालगी भीतर। कड़े कड़े तो रो लूं, कर लेगी अपने आप करेगी जब। आज तो किमे की जी सा नहीं लाग रहा किमे। अजीब से सवाल आवे हैं, जवाब ही के भराना भाई, आज के होगा? हे भगवान। बाबू। हाँ बेटा। के सोच में बैठा है? बस आज कुछ विचार गलत गलत आवे हैं दिमाग में। गलत विचार आवे हैं? हाँ। है बाबू, छाती पे हाथ धर के सो गया होगा रात ने, कोई सी बात कोन्या। ना, इसा लागे कदे कोई अनहोनी होनी सी हो रही हो कदे। बाबू, के तू भी किसी बावली बावली बात करी जा है? नहा धो के अपने ताश तुश खेल ल्या थोड़ी हाण, जी खुश हो जाएगा। के ले, चाह भी आएगी। ले बेटा। भागवान, सुणे के तन्ने बाबू की बात है? के कह बाबू? न्यू कह किमे जी अकैल हो रहा है, के हो गया इसा आज? बाबू, बाबू के, जी तो मेरा भी उचाटी मारे है। बहुते भुंडा सपना आया मन्ने तो आज। मैं थमने बताण भी आली थी, फिर थम तावळ में थे, लिकड़ गए, पाछा याद ए ना रही। के हो गया थारा आज इसा? कोई मन्ने दिखा थमने कोई फिल्म देख ली डरावनी? ना भाई, बस आज जी सा ए खराब हो रहा है बस। कुछ विचार गड़बड़ा के आवे बस ये। बाबू, के बताऊं मैं? न्यू कर, थोड़ी देर सो ले तू। अरे भागवान, तू अपने में काम कुम कर ले। ले बेटा, ले जा। ए, ओ ले, बेबे का फोन आ गया। हाँ, सुनिए। हेलो। मनोज। हाँ, राम राम बेबे। राम राम, ठीक सै भाई? हाँ, ठीक सै बेबे, अपनी बताओ, घर परिवार ठीक सै? बस बढ़िया, के काम लाग रहे थे? बस कुछ नहीं बेबे, मैं तो बाहर तै आया था, बस चाय पीवां थे। अरे, तू आड़ै के करै था रे? ए बेबे, बस काम में इसा ए फंस गया, कंपनी तै छुट्टी ना मिली। अरे बेबे, सकरात भी आ रही है, अर मैं बस 2 दिन में आऊंगा सीधा देने। बाबू भी कहवै था। भाई, तू आ जांदा, मेरी सासू की भी आ ली है कोथली, अर तन्नै फिर बेरा है ना, फिर वा सुणावैगी ना मन्नै दो चार। ए बावली, कोथली तो सामण में आया करै, सकरात का सीधा होया करै। सीधा तो होया करै, तू भी बिचड़ा दे है मन्नै, अर ये घर आले भी बिचड़ा दे हैं। सही बताऊं तो तू जल्दी आ जाइए भाई। ए बेबे, बस दो एक दिन में मारूंगा चक्कर है, छुट्टी मिल जाएगी तन्नै। देख, कदे सकरात ऊपर को चली जा अर तू लाणा करवा दे। ए बेबे, ले, वो घणी ए कहै तो मैं आज ही जाया हूँ। ठीक है भाई, तू आ जाइए, मैं बाट देखूंगी। हाँ, ले बेबे, फिर मैं सामान लेके चालू ही हूँ, आऊंगा, हैं? ठीक है भाई। ठीक है बेबे। ठीक। वो बाबू, सीधा ए कहै बेबे। भाई न्यू कर, आज मत जा तू घर तै। हाँ बाबू, ठीक है, आज ना कर दो। बाबू, तन्नै बेरा सै, लुगाई पै तो या किसा दिमाग हो सै। वा मेरे आली मौसी नै कह दी होगी, तो बेबे थोड़ा हर्ज ठा री सै। जा आऊं बाबू। 2 दिन पीछे तेरी छुट्टी हो जाएगी, जब चले जी, आज मत जा बस। बाबू, मेरे आली मौसी नै घणी कह दी आज उसती। बेबे माड़ा मन कर रही थी, ना तो इसी बात होई ए कोनी कदे। अरे इसा ए 2 दिन पाछे जाणा, इसा ए इब जाणा। तू मेरे ते बात करवा देता, मैं समझा देता। आज के इसा की बात कोन्या। चल भागवान, कर ले समा, बाबू तो बेटा माड़ा मन कर रहा है, ले घाल के दे समा। बताई, यो ही बात ना मानता म्हारी तो। ठीक सै, मैं भी हांडा हूँ। भाई, वार होण लाग रही है। कड़ै गई भागवान? ले दे दे ना, कर दिया तो बैग पैक। लो। घाल दिया सारा सामान? सामान तो घाल दिया, अर सामान के किते जा है? अरे ठीक सै, फ्रूट और वो उड़ै ले लूंगा मैं आगे। मैं न्यू कहूँ थी, 2 दिन की बाबू नै भी कह दी, छुट्टी भी मिल जाएगी, 2 दिन पाछे जाइयो। अरे के हो रहा थारा आज? दिमाग ठीक सै थारा? 2 दिन पाछे न्यारा हो जाएगा। दिमाग तो ठीक सै, फिर जी सा उचाटी मार रहा है। और आज ना जाओगे तो के हो सै? कुछ कोनी, देख, तेरा भाई तेरा सीधा दे गया। सब नै बाट होवै है, सारी बाण सोचै हैं, म्हारा भाई आवै। अरे ईब जा आऊंगा, आज खाली हूँ घर नै, फिर और काम कर लेंगे अपने घर के। मैं बात कर लूँ सुषमा तै। ओहो, तू पागल हो ली के थम? इसा ए तो बाबू कर रहा था सवेरे, इसी बात तू कर रही है। कोई बात कोनी, मैं चला जाऊंगा और मैं तावळा आ लूंगा, रुकूं कोन्या, इतनी टेंशन लेने की जरूरत कोनी। टेंशन तो हो ही रही सै, इतना तो भुंडा सपना आया मन्नै। और फिर बाबू भी न्यू कहै, जी सा उचाटी मारया बाबू का। फिर अरे, सपने सपने के, तू भी ये अनपढ़ आली बात करै है, आ गया होगा सपना। अरे देख, वार होवै है, इब जितना लेट होऊंगा उतना ही फिर वार हो जाएगी। जाऊं सूं मैं, अरे बाबू रोटी पाणी खुआ दिए। ठीक सै, फोन करियो तो। मानै कोनी एक भी बात। बड़े बूढ़े के कहें, एकाधी तो मान लेणी चाहिए। ले भाई, बस तो आ ली, टेम्पो और मिल जाए, बस साइड दे बेबे का दे दे कर फारिग करां। आगे पहुंच गया जब फोन करा है। हाँ जी, पहुंच गए के? हेलो, हाँ जी, आप कौन बोल रहे हो? घर तै बोलोगे? आप कौन बोलो? यो तो म्हारा नंबर सै। मैं तो जी पवन बोलूँ हूँ। पवन? कौन पवन है? अरे, यो तो मेरे हस्बैंड का नंबर है। जी, मेरी बात सुनो अच्छी तरह, आपका यो हस्बैंड है के? हाँ, हाँ, मेरा आदमी का ही तो नंबर है यो। इसका एक्सीडेंट हो रहा है, डेड बॉडी पड़ी है अड़ै। के कहो, एक्सीडेंट हो रहा है? हाँ जी। कित? याड़ै जींद बाईपास पे। के कहो जी, डेड बॉडी, एक्सीडेंट हो गया। बाबू, बाबू। बेटा, क्या हो गया? बाबू, बेरा ना किसे का फोन आया था और वो न्यू कहा था, मैं पवन बोलूँ हूँ और ये मनोज का नंबर है। न्यू कह उसका एक्सीडेंट हो गया, डेड बॉडी पड़ी। बाबू। बेटा, क्या हो गया? बाबू, मेरा जी घबरावै था पहले, अर मैं नाटूं थी। मैं भी नाटण लाग रहा था कि बेटा से मत जाइए। बाबू, अर मैं नाटूं थी, जै मान ले, तो या कहाणी ना आए बाबू। बाबू, इब क्यां लागेंगे आपां? बेटा, न्यू बता कि कौन सी जगह है? बाबू, हाईवे पे बतावै था बाबू वो। हाईवे तो घणे हैं बेटा, नाम तो लिया होगा कि? बाबू, मन्ने ना बेरा, फोन करके पूछ ले उससे। बाबू, मन्ने ले चालो। बेटा, रुक जा, रुक जा बेटा, रुक। बाबू। रुक जा, नंबर मिला लूं मैं। बाबू, जल्दी कर ने। हेलो। हाँ भाई, अरे कौन सी जगह है भाई, बता तो दे। जींद बाईपास। मैं आऊं बेटा, आऊं। ले बेटा, बंद कर। बाबू, तन्ने मैं भी जाऊं बेटा। समझाया था, मन्ने भी नाटी थी, पर उसने मानी कोना। रुक जा बेटा। 2 दिन पाछे जाण की तो कही थी बाबू। कितना नाटा था मैं भी, जाइए मत ना बेटा, आज मत जाइए। ये फिर भी उड़ी लेगी, उड़ी लेगी बेटा, भी के करां, ल्याणा पड़ेगा बेटा, जाऊं मैं थोड़ी। रुक जा बेटा, फोन ले जा, उड़ै पूछूं। बाबू, आपने तो किसे का कदे बुरा भी ना सोच्या। के करां बेटा? फिर म्हारे गेल इसी क्यों बणी? कई बार समझाया था बेटा, इब के करूं? आज नहीं जावे तो यो दिन थोड़ी ना देखणा पड़े बाबू आपां ने। होणी अपने बल। भाई मनोज, खड़ा हो जा। क्या हो गया बाबू भाई के? देख ले बेटा। मनोज, खड़ा हो भाई, भाई, खड़ा हो जा। ए, तू क्यों हाथ लगावे है? के करण आई है तू इब उरे? भाई, खड़ा हो जा। क्या हो गया मन्ने? तन्ने ही कही थी ना? ना भाई, आज आ, 2 दिन ताईं मैं बाट ना देखूं। बुला लिया। ए, तू तो डाकण खागी इसने तू। बेटी मान जा, इस टाइम पे ये बात ना करे। भाई। और किस टाइम पे बात करूं मैं? मेरा घर उजाड़ दिया इसने। कह दे भाई ने। जो होनी थी होगी बेटा। बस। भाई उठ जा। मैं नाटी थी, एक बार कहनी थी तन्ने, भाई कोई बात ना। जा। मन्ने त्योहार भी ना सर जागा। भाई खड़ा हो ले। भाई। ए ना उठाइयो इब। खड़ा हो जा। खड़ा हो जा। खड़ा हो जा। बाबू, बाबू, कह दे ने भाई ने, खड़ा हो लेगा। भाई, क्यां तै कोनी उठदा रे? खड़ा हो ले, तेरी बेबे आई रे। भाई। मत राखो, मत राखो। जो हो गया, सो हो गया। ना बाबू, किमे कोनी होया। इब उठेगा, इब न्यू कहता मैं इब आया। 1 घंटे पहले न्यू कहता इब आया बेबे। खड़ा हो भाई, खड़ा हो ले। ना, ना, उठेगा इब्बे उठेगा मेरे। बस, बस, बस। इब्बे उठेगा, इब्बे उठेगा। किमे कोनी होया, क्यों बावली हो रही तू? तू मेरा हाथ ना लगावे। किमे छोड़ भाई के। जो होना था वो तो हो लिया। ए कोई बात ना, जो हो गया सो हो गया। थम क्यों इन और दुखी करण लाग रहे हो? इसकी आत्मा किते जा रही है, उन्हें तो सुख पाण दो। ना माँ, किमे कोनी होया मेरे भाई का, इब उठेगा। खड़ा हो ले रे मनोज। बस तू क्यों बावली होण लाग रही है? ये उठना होता है, थारे रोण तै के आ जाएगा उल्टा? हैं? अंदर लेके जाओ इन्हें, हम आगे तैयारी करें। हाँ। ना भाई, ना, ना, मैं किते कोनी ले जाण दूं मेरे भाई। ना। मान ना करे, चल, खड़ी हो, खड़ी हो तू भी। ना, मैं कोनी ले जाण दूं, बाबू, ना। खड़ी हो, चल। बाबू। चल, खड़ी हो ले। ए, तू चली जा। और मेरे घर में दिख ना जाइए। ना, मेरा के भाई बाबू, कह दे इसने। कोई ना, चल। जाओ, जाओ, जाओ। चल, चल, खड़ी हो ले, तू चल, तू चल, खड़ी हो। के जाऊं मैं? चलो बैठा। मेरा तो घर उजड़ गया ना, भाई, ना, ना, भाई, ना। चल, समझा कर। मुंह तो दिखा उसका भाई का आखिरी बार। ये रिश्तेदार आप कौन समझोगे बात? चल, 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 खड़ी हो ले। चल, चल। भाई। बाबू। खड़ी हो, खड़ी हो। अभी। चाल खड़ी हो। डिम्पल, बोल नहीं आ रहे। डिम्पल। डिम्पल, खड़ी हो जा। कम करो रे। हाँ, लेके जाइए। चल। दादी। माँ। हाँ, के सै? मैं न्यू कहूँ थी। हाँ, बोल, के कह थी? तेरे तो भाषण तड़के तै सांझ ती खत्म ना होते, मन्ने तो भतेरे काम सै। पर यो के? तू टिंगर के कड़े चाली? हैं? कड़े जागी बिना बताए? भाज के जागी के? माँ, भाज के कोनी जाती। मैं न्यू कहूँ थी, भाई ने गुजरे ने कई दिन हो गए, एक बार मैं भाभी का, बाबू का बेरा ले आऊं। के कही? किसका बेरा लेके? बाबू का अर भाभी का, हैं? किस मुंह तै जागी तू उड़ै? उल्टा न्यू तो देख ले, तू खागी तेरे भाई ने। वा के कहती तने उस दिन सुणाई कोनी करी, अर वा बड़ लेण देगी तने, ठा के मुंह अर चाल पड़ी तू, हैं? आड़े भी के रोणे रह गया तेरा इबे? मेरे तो जी करता तने घर तै काढ दूं, पर मेरा बस चालै तो कोना, वो छोरा भी सै ना, उस ती बेरा ना तने के प्यार राख्या सै। माँ, आप इतने गर्म क्यों हो रहे हो? हैं, उस दिन तो दूसरा माहौल था, भाभी ने कह दी, कोई बात कोनी। आप न्यू तो देखो सिचुएशन क्या हो रही थी उस टाइम पे। घणी अंग्रेजी ना काटै, सिचुएशन, सिचुएशन के करिए तू? वो तो ठीक मौका था, उसने तेरे तै कह दी। अरे और को डाणा कहो है, अगले तो नाटे थे ना, अक आज मन्ना जा, 2 दिन पाछा आ जाए, बता के तगाजा लाग रहा था, के तेरे सर पे धरया था के मैं? माणस खाणी, खागी अपने भाई ने। और के करना रह रहा है? इब किस मुंह तै जाके बड़ेगी उनके घर ने? कौन रह गया इब तेरा खाणा? किसने खागी इब तू उल्टा? माँ, उस दिन तो आप न्यू बोले, तेरी सीधे कोथली आंदे कोनी। मन्ने फोन कर दिया मेरे भाई धोरे। इब आप मेरे सिर पे उल्टा ब्लेम लगाओ, तू खागी उसने। मन्ने के कर दिया माँ? बुलाया ही तो होगा, सबके भाई आवें हैं। के कही तने? हैं? मतलब तू ये ब्लेम मेरे ऊपर डालेगी सारा का सारा, मन्ने मार दिया तेरा भाई, है? मैं खागी उसने। अरे नास करणी, टिक जा धरती पे, टिक जा। न्यू कोना सोचती, अक मेरे कारण आया था वो, तन्ने फोन करके रांद काटी थी, वे तो अगले नाटे थे सौ बर, अक 2 दिन पाछे, 2 दिन पाछे तक के हो जाता उसके, न्यू बता दे मन्ने। इब वो मर गया ना तो तेरी वजह तै मरया सै, सुन गी? माँ, पहले इतना माहौल खराब हो रहा है, आप कहो तो मैं जा आऊं एक बार। यो माहौल खराब भी तन्ने करा, लिकड़ जा तू आड़े तै। चली जा, जा, डिग जा, जा ने, आड़े खड़ी खड़ी देखी, बाहर ना होती तने। माँ। आजा रांड के गुलाम, तेरी कसर रह रही थी, उन्ने तो खोपरा खा लिया मेरा, छाती पर धर दी वा तने ल्या के ने, उससे की सुणे जा तू, बोल इब तने के बोलना सै। मैं तो तेरी भी सुणू हूँ अर मैं उसकी भी सुणू हूँ। तू ही मात में तो उससे की बोले, मैं तड़के की तने देखूं सूं। माँ, मैं तो को उसकी मात लेंदा ने, पाल्या तन्ने हूँ, उसने कोनी पाल्या। ठीक है, मैं तेरी मार ली हूँ। मेरी मात लेवै सै तू, है? हाँ। तो उसने जाण तै पहला, मेरे तै तैयार हो तै पहला पूछी क्यों ना? तेरे तै बूझी होगी, तन्ने कह दी होगी, जा चली जा। फिर माँ, के गलत कह दी मैंने? गलत कह दी? फिर आ गया ना उससे की मात में, हैं? जी तो करे तेरे घर तै काढ दूं। घेटी में गूंठा दे देंदी, और अजीब बे। तभी मेरा बस चल जा ना तो तेरे इब्बी भी दे दूं मैं। हाँ, दे दे, ले, मार दे तू, मार, मार। मार दूंगी, दुनिया ने के मुंह दिखाऊंगी, ढेड है तू। हाँ, तो मारदी कोनी, एक सुझात है, दो ना, तो कितनी दाब दे तू चौक में खड्डा खोद के ने। कर दूं है यो काम, पर मैं कर ना सकती, समझा तू? चले जा, तू काम क्या था, बता दे। मैं आज उस बल्ला का एक हाथ में खत्म कर दूंगा, मन्ने बेरा तू उसके धोरे जावै है, ठीक है? और उसका सीख के आओ तो ये बात है, ना कद्दे भी रोल। ये थोबड़े ने बंद कर ले, बाला का नाम बीच में नहीं लिया देगा, समझ गया? मैं उस धोरे नहीं बैठती हूँ, वा मेरे धोरे आके बैठे है, बात इतनी सै बस, समझ में आ गई? माँ, तू सारे घर ने क्यों सर के ऊपर ठा रही है? जवान मौत हो रही है, बेरा लियाओगी तो क्या हो जाएगा? फिर मन्ने नाटी सै बेरा लियाओगी, और वो मौत उस सकाने वाए खागी अपने भाई ने, और आड़े भी कुण बाणी करवागी, या बता दूं मैं तने। सारे मिलके मेरी घेटी में गूंठा दे दो, थमने सारे ने ना मेरी छाती में रात घेर दी। जा माँ, भीतर चली जा, तेरे पहला बीपी की शिकायत हो रही है। हाँ, तेरे कहे तै मैं भीतर जाऊंगी, मेरा जी करेगा ना जब जाऊंगी मैं भीतर। क्यूकर दिन कटेंगे, ये बता। यो भी करड़ा दुख हो गया ये। राम राम बाबू। राम राम बेटा, आ जा। ठीक सो? हाँ, ठीक सै बेटा, के ठीक में, जिंदगी बस नुए बीत रही है। के बाबू, उसे बात नै लेकर बैठे रहोगे? मेरे तो दिल और दिमाग तै बात हटती कोनी बेटा। इतनी तो बीमारी होगी थारे, हैं, और फिर थारे भी किमे हो गया, फिर मैं क्यां कै लागूंगी बाबू? बेटा, यो भी के जीणा है, जिसका जवान बेटा चला जाए। बस बाबू, इब सारी जिंदगी नुए करे जाओगे के? बेटा डिम्पल, ए जीजी आ रही है, देख। ए बेटी डिम्पल, ए जीजी आ रही है, आजा बेटा, आजा बेटा। आगी माणस खाणी, इब के लेण आगी उरे? तेरा भरया ना है के? चालती बण उरे तै। भाभी, नू कुकर बोली, मेरा भी तो भाई था, किसी बात करे तू? ए तेरा घर तो कोनी उजड़या, घर तो मेरा उजड़ गया नै, माणस खाणी। अर बाबू, क्यूँ बिठा राखी है या तन्नै? कोई बात नहीं, गई वा बात गई। बेटा। इब आगे की वो कर। सुना, अपणे भीतर लाण दे ले, मन्नै ना चाहिए। आगी ये चार अमरूद ठा कै, आई भाई आली, भाभी आली। ए, हमनै ना है तेरी जरूरत है। अर मत ना मुंह माथा लेके आया कर म्हारे घर नै। मेरे भीतरले में आग लाग जा तन्नै देखूं जब। बाबू, न्यू क्यूकर बोलै है या? बेटा। अच्छा, न्यू क्यूकर बोलै है? तन्नै के करया? हैं? तन्नै के कर दिया म्हारा? तू तो बता दे। घर खागी मेरा। अर बाबू, तन्नै दो टूक मिलै है नै, तन्नै इसकी के जरूरत है? बेटा आई है, पां ठा कै, कोई बात ना, जो होगी। इब इसका ब्याह कर दिया, इसका घर रह्या, इसका तो ठाडा घर भरया है। या और रीत आ के जागी उरे माणसां नै खाण आली, तन्नै और खा के मारैगी या, और पाछै मेरा नंबर लगावैगी। ए चली जा, काला मुंह आली, सुणदी कोनी के तन्नै? ए बेटा, बस यही बे, कोई बात ना, आगी, आगी। खड़ी हो। उस दिन भी कही थी मन्नै इसतै, ले पकड़ अपणा। अब चले, चल, ठा ले इन्नै, और सरक ले, और आगे तै ना आ ना जी मेरे घर में। ए बेटा, यो के करण लाग रही है तू? बाबू, मैं ठीक करूँ सूं। ए, रुक जा बेटा। कोनी रोकणी बाबू, क्यां तै रोकै उसनै? के करेगा घर नै बैठा के? और मानूसियत फैलावैगा के? बेटा, बेरा लेण आई थी या और पता के करे। बाबू, वा बेरा लेण कोनी आई, वा म्हारे घाव पर नमक छिड़कण आई थी, न्यू देखण आई थी अक इब भी घेटी में गूंठा देकर रोवै सै अक राजी सै। राजी की बात ना बेटा, बेरा लेण आई थी कि बाबू ठीक सै, भाभी ठीक सै, बता। तो बाबू, मैं तो कोन्या ठीक। इसके बस, इसी रहूंगी। और उसके हाथ में, या बात उसके हाथ में ना थी बेटा, या तो होनी। और किसके हाथ में थी बाबू? बस उसनै न्यू ही तो कहणी थी, अक भाई ठीक सै, दो दिन पाछै आ जाइए, पर ना, आज आ भाई, मन्नै सुणी थी बाबू, उसकी घणी मेर मत ना लेवा। गेट बंद करूं, कदे फेर आ जाएगा। ए बेटा, बता, मैं के करूं मैं? हे भगवान, हे भगवान, के करूं? जवान बेटा मर गया, छोरी नै बड़न देती ना, बता, काल मेरे किमे हो गया तो घर नै कौन संभालेगा? क्यूकर रहूं? हे भगवान, तू है यार रखवाला। तो साथियों, इस प्रकार समय बीतता रहा और सुषमा अपने दुखों को छुपाकर अपनी जिंदगी जीती रही। समय बीतते देर नहीं लगती, देखते ही देखते 10 साल गुजर गए, लेकिन सुषमा की सास और उसकी भाभी का व्यवहार उसके प्रति नहीं बदला। आज सुषमा का बेटा जवान हो जाता है। सुषमा अपने घर भात न्योतने के लिए जा रही है। आगे देखिए क्या होता है। ये बालण ना आए, कई दिन हो गए, कड़ै चुपड़ी सै। कित जाओ थी माँ? मैं तो किते जाऊं ना जाऊं, तन्नै मतलब ना राखणा चाहिए, पर तू बता, तू कड़े तै आण लाग रही सै? मैं गुड़ की भेली लाई हूँ। गुड़ की भेली? के करेगी? भात नोत आऊंगी। भात नोत का की पड़ेगी जाके, नू बताइए एक बार, हैं? क्यों माँ, बाबू रह्या, भाभी रही। ये तो पहला भी थे, हैं? जब तेरे धक्के मार के तू घर तै काढ़ी, ये फेर काला मुंह करवाओगी म्हारा, हैं? के करेगी तू? कितने साल की पुराणी बात होगी वे, इब तक उन्हें याद राखे जाओगे? याद तो रखेंगे, जो काम तेरी वजह तै हो रहा, तो वो तो जिंदगी भर याद रखा जाएगा, वो भूल्या ना जा। भूलण का काम ना कर रखा तन्नै। आगली कै कितनी बड्डी चोट लाग रही, तन्नै बेरा सै इस बात का? माँ, वा चोट उसकै लागी है, मेरे कोनी लागी, मेरा भाई कोनी था वो। तेरे तै बड्डी उसकै चोट लाग रही सै। आगली नै तेरे तै कितने ताने मारे थे, तू नू ना देखती? हैं? अर क्यूकर धरवा लेंगे वे बेली? नू बता दे, क्यूकर वे भात भर देंगे? पर अब तू के मेरी मानै सै, तन्नै आज ती मानी हो तो तू मानै। मन्नै जब भी नाटूं तेरी, कित जा है, क्यों जा है तू? तू गई, गाल सुणी तन्नै, उल्टे धक्के मार के तू घर तै नहीं काढ्यो तो बता दे तू। माँ, फिर कोई बात ना, वे तो पुराणी बात होगी। एक बार जा तो आऊं दिखां, वे नहीं आवैंगे तो कोई ना कोई काका ताऊ तो आवेगा। हाँ, जा, मेरी कद सुणी सै, अपणे आई ए करै है तू। मेरी मान ले है ना, तो यो काम नहीं होवै। अर सुख शांति तै उनके घर नै चली जाए तू। हे माँ, इबे भी राजी खुशी है, सुख शांति में जाऊं हूँ, अपणे ब्याह आ रहा, बेली कोन धर के आऊंगी। म्हारै तो सुख शांति सै, मन्नै भी बेरा सै, पर तन्नै कद म्हारी सुणी सै? जा, चली जा, तू के किसे की मानै सै? देख जा, जा। माँ, आप बार बार ये बात याद ना दुआया करो। मैं याद दिवाऊं? तू के माना के माँ आगे लेके खड़ी हो जा सै, मेरे भी ये चीज याद आवै सै जो तन्नै कर रख्या सै। चली जा, जा। फिर माँ घर नै जाए बिना के सरया करै? अच्छा, सरन लाग रही, मैं ना जाती। मेरे तो घर के बढ़िया, जब भी मैं ना जाती, पर तन्नै तो डंडा देणा सै, दे। बाबू। हाँ बेटा। आण का जी तो ना करे था, पर है ना, ये थारे दोहते का ब्याह है, बेली ले आई। ए बेटा, धन घड़ी धन भाग। ठीक सै बेटा, जिसे भी है। ए! छोड़ ना बाबू, तेरे तै पहले भी नाटी थी। अर आए तू, इबे कोई मरा ना है, किसनै रोण आगी तू? भाभी, इसी बात करण लाग रही, इब तो खुशी का टाइम है, ब्याह की बेली धरण आई हूँ मैं, तू उन बातां नै सारी जिंदगी याद राखी जाओगी के? ए, मैं तो मरूंगी तो ना याद राखूंगी। फिर आई बड़ी उरै। भाभी, मेरा के भाई कोनी गया, तू इसी बात करण लाग रही है, तेरा ही सब किमे था। ए, घणी ना बोलै, तेरे के कोन्या, म्हारा तो घर खाली कर दिया तन्नै। हैं? तू तो छोरां नै ब्याहवै सै, म्हारै कौण सै? म्हारै तो ढूंढ का ताला लाग गया ना, और वो भी तेरी वजह तै। बेटा, कोई बात ना, वो भी अलग समय था, ये भी अलग समय है। बाबू, तू तो बोलै ही मत ना, चुप रह। इसकी घणी मेर लेण लाग रहा है, और भाभी बेमतलब। मन्नै तो इसा ढंग लागै है, मेरा भाई के चला गया, मेरा पीहर चला गया, ए, सब तू किमे चला गया। के लेण आई हो रे तू? बेटी, टूटे फूटे जिसे भी हैं, आ जावांगे और के बता। क्यों जावांगे बाबू? कोनी जावां। इनका कोई मरेगा ना जद भी ना जाणा। ब्याह तो दूर की बात है। और बाबू, मेरे तै ऊपर होके जा नै तो ठीक सै, मेरा मरा मुंह देखेगा तू भी। बेटा, के बताऊं? बाबू, मैं तो आस लेकर आई थी। हैं, मेरी सासू तो पहले ही कहवै थी, ना जा। फिर मैंने सोची, कोई बात नहीं, बाबू तो बैठा है, बाबू तो बेटी नै समझेगा। फिर मन्नै के बेरा बाबू, तेरी समझ रखी। बेटा, के करूं मैं? अब तेरी सासू नै कह दिया, कोई कोनी म्हारा आणिया। खड़ी हो ले उधर। तेरी भी कोन चालती बाबू तै। के चल है बेटा? बाबू क्यों रोण लाग रहा है लुगाइयां की जूं? कोई मर गया के? तू आप उसके जिसा हो रहा है। बेटा, बालक आस करके आई थी। अच्छा बाबू, अर म्हारे गेल के बणी, वा याद कोनी तन्नै? या आई थी, उस दिन भी इसनै फोन करया था। है, अर फेर चाल पड़या तू तैयार होके, हाँ बेटी, मैं आ जाऊंगा। के करेगा इसी बेटी के जाके? निर्भाग सै वा। बेटा, के करूं बता, मेरी आत्मा है। बाबू, तेरी छाती में मुक्का मार ले, तेरा बेटा तो सै कोन्या, हैं? और उसका जागा किमे और सत्यानाश हो जागा। ये घर में बैठा रह आराम तै, को दिन काट ले, मान ले मेरी। ठीक सै बेटा, करूं के, हे भगवान, धर्म संकट में आ गया मैं भी। मेरा तो भाई के मरया, पीहर ही छूट गया। इसी माणस खाणी भाभी आ रही, इतने साल हो गए उन बातां नै, इब तक भी ना भूली। बाबू नै भी ना आण दे। के करूँ इब? या बेली मैं घर नै तो ले जा नहीं सकती। नून तो फेर वा बुड्ढी जांदे कहस मचावैगी। घर नै जाऊंगी तो वा बुड्ढी ना जीण दे, देखे जागी बाद की बात में। घर में तो ले जाऊं कोनी इसनै, उरै फेंक दूं वो जड़ा में। ए बेबे, के कर रही है तू? भाई, के करूं थी? या बेली है। ले मन्नै दे या। मनोज की बेबे हूँ। हाँ, हाँ, मन्नै पछाण ली बेबे तू। भाई। मैं तो ये बाड़ी आऊं था। ए बेबे, बहुत गलत काम कर थी तू तो। ए भाई, बेली क्यों फेंकै है तू, नू तो बता। के करूं, भाई तो मेरा रहा कोनी। भाई जाए पाछै मेरा किम्मे कोनी भाई उरै। भाभी नै धक्के मार मार के घर तै काढ दी भाई। मैं किसकै जाऊं भाई, नू बता। अच्छा ए बेबे, यो काम करया उस बोड़िया नै। बेबे, कोई बात ना, मानूं बेबे कलयुग आ रहा है, कती नू बिचाळा आ लिया, पर बेबे, पांचों आंगली एक जिसी नहीं होंदी। भाई, और तो मेरी सासू कोन जीण दे, और के करूं मैं इसका ले जाके, इन्हें बोजड़ा में फेंक दूंगी। ए बावली बेबे, तू किसी बात करे है? मनोज गया है, तेरा एक भाई जीवे है, अर चिंता ना करे बेबे, मैं तेरा भात भरूंगा, अर अपनी बेबे का इसा भात भरूंगा जिसा उस कृष्ण भगवान ने हरनंदी का भरया था। भाई, तू कुकर भरेगा, हैं? भाभी ने बेली बगा के मारी, घर के तो ठोकर मारण लाग रहे। भाई, तेरे पे मैं कुकर बोझ बन जाऊंगा? हे किसी बात करे है लाडो, हे बेबे कदे बोझ होया करे? ना, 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 या बात फिर ना कहिए मेरी बेबे। अर चिंता ना करे, अर तेरी सासू के फालतू बोले है, सांस भी ना लिकड़े उसका तो। चिंता ना माने बेबे, मैं आऊंगा मैं, अर पूरा रुक्के रोले का भात भरूंगा। तू सोच ना करे, या हवेली आज तै मन्ने ले ली, अर आज तै तू मेरी धर्म की बाण सै। ठीक है भाई, आ जाइए तो। हाँ, हाँ। मेरी भी गाम राम में इज्जत रह जाएगी भाई। जरूर आऊंगा बेबे, सोच ना करे, ठीक है? ठीक है भाई। हाँ बेबे। ठीक। जरूर आऊंगा, चिंता ना करिए। ठीक है। हाँ। भाभी। अरे कौन सा सै, काम भी ना करण देते। मैं भाभी। हाँ, के हो गया? तने एक बात का बेरा के? बात तो बताओगे जद बेरा पाटेगी। वा बेबे सुषमा कोन थी के? हाँ, के हो गया सुषमा का? के बात बताऊं भाभी, वा बेबे कोन के सुषमा, वा बोजड़ा में खड़ी रोण लाग रही थी, और वो आंधा कोनी रवि, वो मिल गया उसने। अच्छा, फिर के होया? भाभी, अब हवेली उसने ले ली, और बोला मैं भर दूंगा भात। अच्छा? हाँ। न्यू बोल्या वो आंधा? हाँ, पूरा सारा लगा रहा था। और भाभी, जिस वास्ते वो कह रहा था ना आंधा, मैंने तू फिक्र ना करे सुषमा, मैं भरूंगा तेरा भात। हाँ। चाहे मन्ने कोई आया हो या ना हो। भरेगा भात, उन्हें खुद न खाण ने तो टूक सै कोनी, दूसरा का सारा तो वो डंग भरे है, वो भरेगा भात। लागे तो भाभी मन्ने भी नहीं था, मैं भी दो आंखां देखी बता, देख के आया हूँ भाई, बता लड़ तेरा आगे। न्यू देख्या ते के हो है, न्यू बोल्या ते किमें भात भूत ना भरे जाते। गली की तो बात सै। ओ भी सारे देखे थे नोड़ा, कोई ना भाई, और है भाई। मेरी भी सुन लियो इब, हमने थारी सुना ली ना। इब तो वो हवेली उसने धरवाई सै, भात तो ना भरया। वो ना, 10 दिन पड़े हैं ब्याह में, देख लूंगी उस धन्ना सेठ ने, किसा क भात भरेगा वो। वो तो उसे टाइम 4000 रुपये तो काट के उसे टाइम पकड़ा दिए सुषमा के किराया भाड़ा के। और गली भी देखी थी। अच्छा ठीक सै, देखण दे गली ने, मन्ने गली आला का डर ना लागता। आया 1000 रुपये देणिया, वो भी किसे धोरै मांग के ले आया होगा वो, उसके धोरै कोनी अठन्नी भी। गड्डी ले रहा था भाभी, मैंने भाभी हमने तो देखे ना, वो तेरा आगे बता, तू जाने। ठीक सै, थारी सुन ली मन्ने, अरे मैं आप संभाल लूंगी, जाओ थम। ठीक है, थारा काम चल करो। ठीक है। अच्छा, यो काम करे वो छोरी ने, हैं? पूरा पार ना पड़ी तो उसका जाके भिड़गी। अरे भाई, भाई, इसका बस चाले ना तो पूरा गांव पर टूणा टोटका कर दे और सब ने अपना कानी कर ले, पर मैं होण कोनी दूं। ले भाई, आज तो लेट हो गया, बेबे का पहुंचण में वार होगी। के चाल्या, रुक जा थोड़ी सी देर। ले न्यू कुकर बोली है तू? मैं तो ठीक बोली, तू कित चाल्या सिंगर के? ए मैं कित्ते जांदा हूँ, तन्ने तो उस छोरी का भात भरणा नी है, डूब के मर जा, शर्म नी आई तन्ने? अर मैं भरूंगा उसका भात। अच्छा, तू भात भरण जा है उसके, हैं? म्हारी बेइज्जती कराओगा के उड़े जाके? ए तन्ने इज्जत राख दी, नू देख ना छोरी की हवेली फेंक दी तन्ने। पूरी नाक कटवाओगे भाभी अपनी हम। तू चुप रह, मैं बात करण लाग रही। अच्छा, तन्ने इज्जत बढ़ा दी म्हारी, हमने तो बेइज्जती कर दी उसकी। चाल पड़या बैग ने ठाके। मन्ने इज्जत का ख्याल कोन्या बोडिया, पर गाम राम में जीणा है, शर्म कर ले किमे। तो जांदा जद अच्छा लागे, जद हम कहां अक चाल, भात में चालना है, चाल पड़या एकला ए। अच्छा, तू हवेली ना धरवाओ तो कोई भात भरणिया कोन्या, अपना काम कर, अर मैं चल। रुक जा, म्हारा काम ही करांगे, छोड़ इसने। ए! अरे, ए, अरे, कोन जाणा, कोन जाणा कह दी ने? छोड़ दियो बीच में, पड़या रहेगा उरे। हे राम, चाहे कितना ही कुछ हो जाओ, भात जरूर भरूंगा बेबे का, जरूर भरूंगा। माँ। अरे हाँ। ए माँ, उड़ै बाट देखण लाग रहे हैं, जिमणवार चालू करणी है, और भात भूत आला सुण कर दे, करो है। अरे भात भूत किस, कौन आओगा अड़े, हैं? तू काम शुरू क्यों ना करवाता? तो माँ। आऊंगे माँ, शांति रख लो, आऊंगे। इतना मेरा मुंह खुलवावै है, ये शुभ मौका सै, डट जा, तू अपनी जबान नै डाट ले। भाई, कोई भाती भूती नहीं आण का, तू काम नै शुरू कर। माँ, मैं हवेली धर के आई हूँ, गाम राम में तो कोई ना कोई तो आओगा, मन्नै विश्वास है माँ, मेरा भाई जरूर आओगा। अच्छा, तेरे विश्वास पै हम बैठे रहवां, अपना काम छोड़ द्यां, हैं? चाल रे भाई तू। काका और बिरोले करण लाग रहे हैं, बोले इनकी बोले जिमणवार चालू कर दे, बोले आधा गाम आ रहा है इतने। भाई, या सै रोले की जड़, समझ में आई? या जब ताईं अड़ै रहेगी ना, तो इस घर में तो रोला खत्म कोन्या होवै। माँ तो कोनी माने, आप तो मान जाओ कम से कम। भाई, माँ कहूँ थी ना, मेरा भाई आओगा, आ गया। माँ? भाई आ गया? यो कौन है? ना भाई बनाया या? मन्नै के बेरा? कह तो। आजा। चल, देख ल्यां इसके भाइयां नै। भाई, यो क्या हो गया? चोट किस तरह लागी तेरे? ए बेबे, कुछ नहीं है, तो नुए लागदी रहा करै। ले, पहले तम अपना वाणा करो बेबे, पहले लेट हो रहे हैं। हाँ, तावली कर, तावली पकड़। हाँ। राम राम जी। तो आपने हमारी स्टोरी देखी एनडी फिल्म्स पे। तो आज हमने इस स्टोरी में दिखाया भाई, जैसे एक भाण होवै है और उसका भाई किसे भी मिसहैपनिंग तै एक्सीडेंटली उसकी मौत हो जावै है, और उस भाण के लिए पूरा घर कुणबा, उसकी सासू कैसा व्यवहार करै है। और लास्ट में आपने देखा एक आंधा भाई उसका जाके भात भरै है। भाई नू कहा करै, जिसका कोई नहीं होंदा उसका परमात्मा होवै है। इस बेबे नै तो हवेली झाड़ बोझड़े फेंक दी थी, लेकिन भगवान ने खुद 6 महीना की अप्रत्यक्ष रूप तै किसे न किसे नै आपका खुद का एक भेज दिया करै, खुद एक किसे न किसे रूप में आ जाया करै। तो किसी की भी एक्सीडेंटली मौत हो जाती है तो किसी को ऊपर ब्लेम नहीं करना चाहिए। हमने यह स्टोरी दिखाई, आपनै कैसी लागी? पुष्पा जी बात बताऊंगे और सारी हमारी बहुत ही सीनियर आर्टिस्ट और भाई पूरी टीम, लास्ट में पूरी टीम आई है। ये जितने भी साथी हैं इनके नाम तै एक बार कमेंट जरूर कर दियो, क्योंकि भाई साहब आज के टाइम में इतना नेक काम करना मेरे ख्याल किसी के पॉसिबल है ही नहीं। और भाई नेक काम करते रहा करो। पुष्पा जी बताओ आप कुछ। बस भाई, सब कुछ तो मनोज ने बता दिया, मैं क्या बताऊं। बस यही है कि भई भगवान किसी न किसी रूप में आ जाता है, तो इसके रूप में भगवान आया है। तो जिसको जरूरत है उसकी जरूरत को पूरी करे, बस यही मैं आपको कहूंगी। चैनल भाई लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और भाई जाडा हो रहा है, गूंद गांद बनाओ, खाओ। जय हरियाणा। जय हरियाणवी।